124वां कबीर जन्मोत्सव के शुभ अवसर में हमरा सबके जे अपने संत सबके भेलामे हमरा सबके जे मौका देलहुँ एक बेर एहिया आबैके आ ओ सब भी रखैके, ओहिके लेल अपनेके प्रति बहुत बहुत आभार प्रकट करै छी। सबसँ पहिने इतना दूर दूर से आ नजदीक से भी जे संत सब आबि कऽ एहि कार्यक्रमके गरिमा बढ़ेलखिन हँ। अखनका व्यस्त समयमे लोक आधा मिनट, एक मिनट, दू चारि ढोआ दै लए तैयार रहै छै, लेकिन समय दैके लेल बहुत कम आदमी तैयार होइ छै। लेकिन एहि समयमे एहन एहन व्यस्त समयके बावजूद भी जे संत सब एतेक दूरसँ आयल छथिन, हुनका स्वागत भी करै छी। धनुषा धामके नगरीमे लगमे जानकी मन्दिर छै, लगमे धनुषा धाम छै, तीर्थ स्थल छै, ओहिमे अपनेके स्वागत अछि। दोसर बात एकटा आओर हमरा बहुत खुशी की लगैए कि पहिले हर गाममे कीर्तन भजन होइ छलै आ धीरे धीरे ई चलन आब लोप होइ छै। शाममे बैठलाके बाद दुएटा चीज होइ छलैए, एक जगह विद्यार्थी सब जमा भऽ कऽ पढ़ै छलै आ दोसर जगह सब गृहस्थ सब जमा भऽ कऽ भजन कीर्तन करै छलै। ओहिमे एकटा आनन्द मिलै छलै सबके साथ साथ रहिके। एकटा गीत सङ्गीतके कार्यक्रम हर गाममे होइ छलै, हर पबनीमे, होली से लेके छठि से लेके दिवाली से लेके हर जगह पर गीत सङ्गीतके कार्यक्रम होइ छलै। हर गाममे ई ई चीज सब छलै उपलब्ध, लेकिन धीरे धीरे ई चीज लोप होइ छै। आ एहन समयमे भी एते सुमधुर गीत सङ्गीतके साथ अपने सब बैठ कऽ जे ई मौका देलहुँ, सुनेलहुँ एहि समाजके भी, हमरा सबके भी, ओहिके लेल अपने सबके भी बहुत बहुत धन्यवाद। कबीर जी के लोक बहुत दृष्टिकोण से अपन अपन व्याख्या करै छै। उनका बारे में कुछ बोलनाइ तऽ अपने सबके सूरज के आगे में दीप देखनाइ, कि अपने सब जते ज्ञान उनका बारे में लै छियै, हुनकर ज्ञान के जते प्रख्यात आ जते अगाडि बढ़बै छियै, ओहिमे हमसब कुछ शब्द बोलबै ई तऽ बहुते कम होतै, चाहे बहुते अनभिज्ञता होतै, चाहे धृष्टता होतै। लेकिन फिर भी एकटा चीज, सब चीज के लोक अपना अपना हिसाब से व्याख्या करै छै। हम एकटा दोसरे दृष्टिकोणसँ हुनकर व्याख्या केलियै। जहियासँ हम एस एल सी पास केने रहियै, तहिएसँ कबीर जीके बारेमे एकटा हमरा की रहै कि हिन्दू धर्मके बहुते एहन किताब सब हमसब पढ़लियै। कोनो व्रत पढ़ियै, स्वस्थानी व्रत हइ, ई कथीके व्रत हइ, ओ व्रत हइ, आ सब व्रतके लास्टमे धमकी हइ। कोनो काव्य, ई व्रतके किताब सब जे हइ से कोनो किताब कोनो धर्म से जुटल नहि। हम महाभारत के भी अध्ययन केलिए, रामायण भी हम 10 क्लास पहुँचैत पहुँचैत में हम पूरे वाल्मीकि रामायण पढ़ली। दुनू दुनू किशन जी केली तऽ हमर वाल्मीकि रामायण हमरा पूरा हो गेल, पढ़ली। कतहु भी अपने के कोनो भी व्रत में धमकी नहीं देली। लेकिन अपना सबके किताब पढ़िए तऽ व्रत वाला सब तऽ कहै जे छठि में पानि न पीते तऽ 30 के व्रत में थूको न घोटे के होइ छै, आ घोटि लेबही तऽ कौआ में जन्म हेतौ, तऽ कथी ने कथी बहुते चीज लिखल है। तऽ हमरो बड़ा आश्चर्य लगै छलै कि भगवानके जते शक्ति ओते भक्ति, आ जे से नहि सकबै ते थोड़े ने भगवान कहै छै कि मरि जाओ भूखले, नहि ने कहै छै। कोनो धर्ममे नहि, कोनो भी धर्ममे कहै छै कि नहि, अपने छुटि गेलै छुटि गेलै। हमसब तऽ कहै छी कि इस्लाम धर्ममे बहुते अथी सब रहै छै, कड़ाइ सब रहै छै, ओहो सबके रोजामे देखै छियै टुटि गेलै तऽ टुटि गेलै, 5 दिन फेर गेलै। लेकिन एकाएक ई नहि लिखल रहै छै कि धमकी भऽ गेली, बड़ टुटि गेलौ तऽ एना भऽ जेतौ, बड़ टुटि गेलौ तऽ बेटाके ई भऽ जेतौ, एकरा एना करऽ पड़तौ। से वास्तविक की रहै, कबीर जी एहि विकृतिके विरुद्धमे खड़ा होइ छै कि ई कथी है, भगवानके पूजा करैके लेल कैला हम कोनो कानूनके मान्यता करी? कोनो ब्राह्मणके मतलब कोनो जाति नहि होइ छै। ब्राह्मणके व्याख्या कयल गेल रहै जे वेदके ज्ञाता रहै, तकरा ब्राह्मणके ज्ञाता शंका देलकै। कोइ अपना जाति मानि लेलकै, ओ अलग बात। जे मेहनत करै तकरा वैसे कहलकै, जे सेवा करै तकरा विभिन्न किस्मके नाम देल गेलै ओहि समयमे। लेकिन कोनो जात धर्म से जन्म से कोई ब्राह्मण नहीं होइ छै, ई कहीं नहि लिखल रहै। कोनो जाति प्रजाति के नहि लिखल रहै। धीरे धीरे लोग अपने आप में जुड़ते गेलै, बढ़ते गेलै। कबीर जी एहि चीज के बारे में एकटा विद्रोही के रूप में आयल छलै। लोक कहै छै कबीर जी एकटा धर्म गुरु छलखिन। हम तऽ सबसे पहिले कहै छलियै कबीर जी विद्रोही के रूप में आयल, जे विकृति रहै धर्म में ओकरा सुधार करैके लेल। नहि, ईश्वर प्राप्ति के लेल ओकरा कोनो जरूरी नहि, कोनो धमकीके पालन केनाइ जरूरी नहि, कोनो नियम कानूनके पालन केनाइ जरूरी नहि। मन शुद्ध करैके है, पवित्र करैके है, पवित्र भोजन करू, पवित्र बोलू। ई बात भगवान बुद्ध भी इहे रास्ता पकड़ने छथिन। समय समयमे एहन संत सबके जन्म भेलै जे संत सब कहैत एलै कि नहि, ई सब एतेक नियम कानून नहि है, भगवान प्राप्तिके लेल एतेक कड़ाइ नहि है। जे अखनियो आइयोके समयमे हमसब कहै छी पूजा भेल तऽ ई चीज न भेलो, ओ चीज न भेलो, पान खाउ, ई खाउ, ओ खाउ, जोड़िते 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 पूजा करते करते भरि दिन रहै छै तबाह हो, सामाने जुटि जेबै, जुटि जेबै, खुजते खुजते तबाह रहै छै। वास्तवमे ई चीज जे हम हुनकर बारेमे जे भी अध्ययन केलियै, जते भी चीज हुनकर शुरुआत देखलियै, पूरा किताब हुनका बारेमे हमरा अध्ययन करैके मौका नहि मिलल, लेकिन जे भी हम बाइबल भी पढ़ली, कुछ कुरान भी पढ़ली, तकर बादमे अपने अपना सबके जे गीता है, गीताके पाठ भी केली कए बेर, जे जे एहि चीज सबमे से हमरा सिमिलरिटी मिलल। बहुते धर्ममे सिमिलरिटी, बहुते धर्म, कोनो धर्म कतहु अलग नहि। कैलाकि एहिए जन्मलै तऽ राम कहलियै, ओहे जन्मलै तऽ कबीर कहलियै, ओहे जन्मलै तऽ जीसस कहलियै, ओहे जन्मलै तऽ हम अल्लाह कहलियै। कोनो धर्म विपरीत नहि, सब धर्ममे एकेटा बात कहै छै कि नहि, ई ई संसारके निर्माता ओहे। तऽ जब जीससो कहै छै संसारके निर्माता ओहे, अल्लाह कहै छै संसारके निर्माता एकेटा है, जब भगवान राम कहै छै संसारके निर्माता एके है, एकर मतलब सब एक ही है ना, संसार तऽ एकेटा है। जब संसार एकेटा है तऽ अलग संसार न अल्लाह बनेने छथिन, न अलग संसार श्री राम बनेने छथिन, न अलग संसार जीसस बनेने छथिन, संसार एकेटा है। जब एकेटा है तऽ एके व्यक्तिके, हमरा परिभाषामे एके व्यक्तिके एके एकेटा स्वरूप है, सब स्वरूपमे सब कहीं कहीं जन्मल है। लेकिन ओहि सबमे विकृति धीरे धीरे आबऽ लगलै हर धर्म में, चाहे वो इस्लाम धर्म काहे नहीं होई, चाहे वो हिंदू धर्म काहे नहीं होई, चाहे वो अथी के नहीं होई, जीसस के मानना सब के नहीं होई, हर धर्म में कुछ न कुछ विकृति सब आयल गेलै। लेकिन कोनो चीज बहुत लंबा समय रहला के बाद में कुछ अपघट होइत रहै छै, ई आम प्रवृत्ति है। ओहि के विरुद्ध में कबीर जी के जन्म भेलै आ ओहि कबीर जी की केलकै, जते भी विकृति सब धर्म में रहै ओहि विकृति के दूर करैत ऊपर वाला के प्राप्ति के लेल गुरु एकटा माध्यम होइ छै। आ ई गुरु अखन शिव गुरु के भी चर्चा हो रहल है, ओ सब भी अखन हिंदू धर्म में भी ओ सब शिव गुरु के एकटा गुरु के स्वरूप मानल जाइ है, गुरु के ईश्वर के रूप मानल जाइ है। बिना गुरु शिक्षा पूरा नहि होइ छै, वास्तव में है तऽ इएह बात ने। हमहूँ सब तऽ आइ जे बाजि रहल छी, जे हमरा ज्ञान है, कोनो गुरु के देनी है ने, कोनो लऽ कऽ तऽ नहि आयल छी। ज्ञान तऽ एक दूसरासँ दिमागमे कोनो हवाके माध्यमसँ तऽ नहि चाही, हमरा दिमागमे ज्ञान एलै कोनो गुरुएसँ एलै। तऽ ओ आम माता पिताके देवता मानू सब धर्म कहै छै, तकर बादमे गुरु ही ओकर आबै है दोसर रूपमे कि नहि, गुरु ही दोसर प्राप्तिके एकटा ईश्वर प्राप्तिके, ज्ञान प्राप्तिके या जे भी अपना अंतरात्माके प्राप्तिके चीज है ओ गुरु मार्फत अबै है। ई बात अपनेके आइ एकटा नहि, आइ जे भी जते भी संत सब एलै अपनेके हिंदू धर्मके विभिन्न, चाहे ओ सिख होइ चाहे ओ कोनो भी धर्म एलै, सब एकटा ने एकटा गुरुके रास्ता पकड़ि के आगे। ताहि दुआरे विकृतिके दूर कऽ कऽ हमरा नहा ही पड़तै तभी हम खाबै, आ चाहे हम खा लेलियै तऽ आइ भगवानके पूजे न होतै, ई न होइ छै। हम तऽ अपनेके एसेंसिये सब खाबैके पूजा करै छी। हमरा घरोमे लक्ष्मी जीके पूजा होइ छै, कोइ नहि सकै, कोइ नहि भुखले रहै छै। तकर बादमे एते कठिन रहै कि देवता है तऽ देवताके तऽ अनूने चढ़ाबऽ पड़तै। हमरा घरमे पूरी पकै, नून दै बकायदा। हम कहलियै कहले सब खाइ छी नूने तेल, भगवान के लाने खतै नून, भगवान के लाने नहि खतै। तकर बादमे घरमे, हमरा घरमे अखन अहाँके कारिक महाराज बहुते आदमीके घरमे हो, हमरो घरमे कुल देवताके रूपमे हुनका पूजा करै छियै, लेकिन हम बकायदा नून बान्हि कऽ तेलमे पूरी छनै छी, खबै हम से नहि चढ़ाबै। जे नहि खाइ छै के चढ़ौलकै आइ तक? आ हिसाब किताबसँ तऽ लोक चढ़ाबै, चढ़ौनो चढ़ाबै जाइ हिसाब किताबसँ कि नहि। ओहि बेरमे कहै छै कि 1 किलो किन, घरमे बहुते आदमी, ओ ककरा ला किनाइ? भगवान ला किनाइ कि घरके पहिले आदमीके गनाइ? भगवान तऽ कते प्रसादी खाइ, घरमे कते आदमी कते प्रसादी से ने है। एके दुई आदमी छै तऽ पहिने एक पुआ किनै छै ने, एके खाते घरमे कमे आदमी। भगवान ला हम अहाँ प्रसाद चढ़बै छी तऽ कथी सोचि कऽ चढ़बै छी? जे कते आदमीके बाँटैके है, कते आदमीके खियाबऽके है, ताहि हिसाबसँ नहि करै छी। आ या कोइ पहिनेसँ तुलना करै कि हम 10 किलो चढ़ाके, सही बात नहीं। ताहि दुआरे की है, ईश्वर कभी नहि कहलकै कि हमरा ई चीज चाही, हमरा ई दऽ, हमरा बलि दऽ, हमरा ककरो मृत्यु दऽ, ई कोइ नहि कहलकै, कभी कोनो ईश्वर नहि कहलकै। जे भी आइ बलि प्रथा एलै समाजमे, एकटा निर्जीवके एकटा काटि कऽ ओकरा चढ़ा कऽ जे कोइ कहै छै कि हम खुशी भऽ गेल, हमर माँग पूरा भऽ गेल, की है? ईश्वरके पूजा करबै ने तऽ की बेटा हेतै की बेटी हेतै? बेटा ने हेतै। तऽ आधा आदमीके बेटा भऽ गेलै तऽ ओ फाँसी चढ़ै, हमर मांग पूरा कर देलकै भगवती जी, हम फांसी चढ़े। वास्तविक अध्ययन करियौ धर्मशास्त्र के तऽ शक्ति के कम करे के लेल ई बलि प्रथा आयल, शक्ति के छीन करे के लेल, धर्म के विचलन करे के लेल बलि प्रथा आयल। बलि प्रथा के बारे में कोई भी अध्ययन करे, बड़ी दूर तक अध्ययन करे, बड़ी गहरा अध्ययन करे में अध्ययन कर के बाजि रहल छी, ओनाहिते न बाजि रहल छी। ईश्वरीय शक्ति एहि संसार में है, ईश्वरीय शक्ति के प्राप्त करे के लेल हमरा अहाँके निस्वार्थ भऽ कऽ ओकरा पाबऽके लेल ओहि रास्तामे चलऽ पड़ै छै। हम जब साते आठे क्लासमे रही तऽ हमर बाबूजी बी एस सी साइंससँ पढ़ने छलखिन त्रिचंद्र कॉलेजसँ, तऽ तहिए हमरा सिखबै छलखिन जे मंत्र भी है, ईश्वर भी है, ओकर उच्चारण लोक भी छै। जे गुरु मंत्र देलकै दोसरके, ओ कुछ आओर सुनलकै, ओकर प्रोनाउंसिएशन, ओकरा कहै छै चैंटिंग ऑफ वॉइस। अहाँके मेडिकल साइंसमे आ फिजिक्सके साइंसमे कहै छै ओकरा चैंटिंग ऑफ वॉइस कहै छै। यानी कोनो शब्दके केना उच्चारण करबै, जेना हम ओम शब्दके उच्चारण करै छी तऽ ई भर पड़ै है कि हम ओमके उच्चारण केना करी। जे व्यक्ति ओमके सही उच्चारण कऽ लेलकै ओहिमे अपनेके सर से लऽ कऽ पाँव तक कंपन अबै छै। अपने प्रयास कयल जाउ ओम शब्दके उच्चारण करैके लेल, हर धर्ममे ओहि शब्दके उच्चारण कयल जाइ। अगर अहाँ सही तरीकासँ ओकरा मने मने गावल नहि चाही, ओकरा जोरसँ पढ़े पड़े, ओकर अपनेके जहाँ कंसंट्रेशन करबै, फोकस दिमाग पर करबै तऽ दिमागमे वाइब्रेशन कंपन अबै छै। पैर पर फोकस करबै तऽ पैरसँ शुरू भऽ कऽ धीरे धीरे ओ दिमाग तक कंपन पहुँचै छै। जाहि दिन अपनेके ओम उच्चारण करैत कला अपनेके शरीरके हर अंग में कंपन पहुँच गेलै, अहाँ जहाँ चाहबै कंपनके वहाँ ले गेलियै, ओहि दिन अपने ओहि शब्दके ज्ञाता भऽ गेलियै। तऽ ई प्रोनाउंसिएशन जे है से ट्रांसफर नहि भेलै सही तरीकासँ, आ ओकरा सुनलोसँ भी फायदा होइ छै। ताहि दुआरे भजनके बारेमे की कहै छै कि अगर भजनके सही उच्चारण होइ तऽ एकरा सुनलोसँ फायदा होइ छै। कैलाकि एहि चीज सबमे ओ चीज राखल गेल है कि ओहि ध्वनिसँ आदमीके शरीरमे कंपन होइ छै, ओकरा आत्मशांति मिलै छै। ई बात हम अहाँ गीत संगीत सुनलाके बाद फील करै छी। कभी बहुत स्ट्रेस रहै छै, बहुत तनाव रहै छै तऽ घर जाकर एकटा बढ़िआँ गीत सुनै छै, कते आनन्द अबै, चाहे ईश्वरके होइ चाहे अहाँके मनपसन्द होइ, बहुत आनन्द अबै, बहुत शान्ति मिलै। ओ शान्ति कथीमे है? ओ उच्चारणमे, ओकर वाइब्रेशन अहाँ तक पहुँच रहल है, अहाँके दिल ओहिसँ जुड़ि रहल है। तऽ ओ चीज अहाँके हमरा धर्ममे छलैए। कबीर जी कोनो नया धर्म लऽ कऽ नहि एलखिन, ओ कहलखिन जे उहे के चीजके प्राप्तिके रास्ता ई है, रास्ता ऐसे चलऽ। बहुत विकृति है, विकृतिके हटाबऽ। समाजमे हमरा समाजके जे विकृति है ओकरा धीरे धीरे छोड़ैत चलऽ, मन पवित्र करऽ, कर्म पवित्र करऽ, आ तकर बादमे ओ चीजके प्राप्ति हेबे करतै। ताहि रास्तामे चललखिन। उहे सिलसिला तऽ कहने छलखिन हमरा कि भोजन पे कुछ कहैके लेल। वास्तवमे भोजन तामसी भोजन आ साधु संत के भोजन, हमरा अहाँके प्राकृतिक भोजन जे है से शाकाहारी भोजन है। एक जमाना रहे जब मानव के उत्पत्ति भेलै ताहि टाइममे, या कोनो जीव जन्तुके उत्पत्ति भेलै ताहि टाइमके एकटा प्राकृतिक जे डेवलपमेंट कहै छी, विकास कहै छी हमसब जीव जन्तुके, ओहि विकासके क्रममे बहुते चीज आबैत गेलै। तहिया मानव मानवके रूपमे न रहे, मानव के दिमाग अस्थिर भेला के कारण से ही दोसर दोसर जीव जन्तु से फरक भेलै। तऽ मानव फरक कैला होइत गेलै? मानव कैला ने दोसरे जनावर के तरह रहलै? मानव बाघे नहि रहते ने, ओकरो मारिते, आखिर जन्म तऽ ओहिए से भेलै, सबके एकेटा चीज से भेलै। ओ अपन लपेट कऽ झपटि कऽ ककरो मारि कऽ चीज चोरि कऽ खा लेतै, भगवान तऽ ओकरा ओहने बना देलकै। लेकिन ओकरा दिमाग जे है से कतहु ने कतहु स्थिर करैके लेल कुछ ने कुछ रास्ता अलग भेलै, ओ रहै शाकाहारी भोजन। भोजन एकटा बहुत इम्पोर्टेंट चीज है, जीवन परिवर्तन के एकटा मार्ग है। आदमी बहुत ज्यादा एक एक एकटा जमाना रहे कोनो युग में, जे युग में बहुत आदमी शाकाहारी भोजन के तरफ आकर्षित भेल रहे, जाहिके कारण से मानव के जे दिमाग रहे स्थिर होइत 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 दोसर प्राणी से अलग भेल। हम ई नहि कहै छी कि मानव के पूर्वज जे रहे से शाकाहारी रहे, हम ई कहै छी कि मानव दोसर जन्तु से अलग एहि दुआरे भेलै कैलाकि ओकर शांति के रास्ता अपनेलकै। भोजन, रहन सहन, विचार, सोचैके क्षमता ओकरा अलग होइत गेलै, ताहि दुआरे आइ उच्च प्राणीके रूपमे ओकरा मिल जाइ। ताहि दुआरे शाकाहारी भोजन जे है एकटा तामसी भोजनसँ एकदमे फरक है। एहिमे सब कुछके खाली एकरा समायोजन कयल जाइ है कि कोन खाना केना खायल जाय, लेकिन सब चीजसँ अलग है। एहिमे हर चीज ओ है जे हमरा शरीरके लेल चाही, हमरा शरीरके शान्तिके लेल, आत्मा शुद्ध करैके लेल आओर ईश्वर प्राप्तिके लेल जे चीज चाही से भोजनमे है। एहि दुआरे हम हर मंचके जे प्रयोग करै छी ते हम एहि चीजके सब जगह हम अपन हिसाबसँ एकटा मेडिकल साइड से भी अपन हिसाबसँ भी एहि चीजके हम एडवोकेसी करै छी कि हमरा जब कोनो चीजके हत्या नहि कऽ कऽ हमर जीवन चलैवला है, हम कैला नहि चलबै? अगर कोनो चीजके हत्या नहि कऽ कऽ हमर जीवन यथावत चलतै तऽ हम एक चीजके रास्ता कैला नहि पकड़बै? तऽ ताहि दुआरे जे बलि प्रथा है, हमर ईश्वर बहुत शक्तिशाली रहै, ओकरा कमजोर करैके लेल बलि प्रथा है। आइ भगवतीके हम बलि नहि देबै तऽ भगवतीके शक्ति 10 गुना बढ़तै। उनका सामने में उनका संतान के हम एहि दुआरे कटै छियै कि तोहर शक्ति के छीन ह्रास हो। ई कतहु ने कतहु से धर्म में आयल विकृति है। एहि प्रथा के हम बहुत दिन से विरोध करै छियै। हम अपना घर में चलन के उठा देलियै। हमरो घर में पहले बलि दै छलियै जे हरेक जैसे मम्मी खाइ के हो तो अलग बहाना से खा, 10 गो खांसी काटि खा, सो कोशिश कर छोड़ दे, लेकिन कम से कम भगवान के सामने में नहीं काटे। प्रसादी चढ़ा, प्रसादी चढ़ा वही खुश रह, ईश्वर के नाम के अगाड़ी में नहीं दियौ। ताहि दुआरे कतहु ने कतहु से हमसब हत्या हिंसा के जब दूर करै छियै, अलग रहै लए चाहै छी, तऽ कतहु ने कतहु एहि चीजके कबीर जी ओही टाइममे शुरू केने छलखिन, बहुत सफल भी भेलखिन। समाज एकटा उतार चढ़ावके संघारमे हमेशा रहै छै। एहि उतार चढ़ावके संघारमे फेर एकटा कबीरके कहियो ने कहियो जन्म होतै, फेर एकटा रास्ता पकड़ै छै। आ होइते हमसब देखते छियै, 2700 बरिस पहिले बुद्धके जन्म भेलै, 600 बरिस पहिले कबीरके जन्म भेलै। तेनाहिते कुछ ने कुछ एहन धार्मिक प्रवृत्तिके विचारके संत सबके अवतार अबिते रहतै। ईश्वर ओकरा रखै छै ओ दैते रहतै, हमरा सबके मार्गदर्शन करिते रहथिन। आ ई कोनो ई सच कहियो अलग नहि होतै। की कहै, हमरा जे ई मौका देलहुँ एहि समाजमे आबऽके, एहि बस्तीमे आबऽके आ एहि दू शब्द बाजैके, एहिके लेल अपने सबके बहुत बहुत हृदयसँ धन्यवाद दैत हम अपन दू शब्द।